अरे, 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 काबर झगड़ा होत हवे तुमन हा? पता नहीं है का रे, आज 15 अगस्त हरे तेहा, आज कोनो ला झगड़ा लड़ाई नहीं होना है, आज सिर्फ देशभक्ति ही चलही। गुरुजी, झंडा फहराए बर हमन हा आगे हन, फेर भूख लागत हे। पहली समोसा बूंदी हा मिल जाही का गुरुजी, तहन झंडा फहरातेन। चुप बे, हदरहा गतर के, खान पान बाद में होही, पहली राष्ट्रगान, ओकर बाद खान पान, समझ गे? गुरुजी, मोरो भाषण हा तैयार हे। अच्छा, चल सुना। 15 अगस्त के दिन हमन सब आजाद हो गेन, अउ आज स्कूल ले जल्दी छुट्टी हो जही। जय हिंद। तहन तैं बस्तर धर के घर जाबे दौड़त, अउ बस्तर ला भर्रास ले फेंक देबे, अउ एती ओती कुकुर असन छुछुआवत रबे। चल बे। गुरुजी, मैं कविता सुनाहूँ। हाँ, तैं सुना बेटा। भारत मोर मया के माटी, तिरंगा मोर शान, मिलजुल के रहिबो सबो, यही है हिंदुस्तान। जय हिंद, जय भारत। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। गुरुजी, मैं ह नाचहूँ, फेर डांस कम, मैं ह एक्सरसाइज ज्यादा करथों। वाह, ये का डांस रहिस रे, भूकंप आगे। त लइका हो, ध्यान से सुनो। अच्छा। आजादी हमन ला बहुत बलिदान के बाद मिलिस हे। अपन देश, ठीक है। अपन तिरंगा अउ अपन संविधान के सम्मान करना हम सबकी जिम्मेदारी हे। पढ़व, बढ़व, सफाई रखव, एक दूसर के सम्मान करव। जय हिंद, जय भारत। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।